अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट के आरबी रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई। जैन गेलियो इंटर में केना छोरी पास भेला गे। जैन गेलियो इंटर में केना छोरी पास भेला गे। हाँ पास भेला गे तो चुम्मा देलही मास्टर के इंटर में पास करे के। तो चुम्मा देलही मास्टर के इंटर में पास करे के। जैन गेलियो इंटर में केना छोरी पास भेला गे। जैन गेलियो इंटर में केना छोरी पास भेला गे। हाँ पास भेला गे तो चुम्मा देलही मास्टर के इंटर में पास करे के। तो चुम्मा देलही मास्टर के इंटर में पास करे के। डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी धोखा दो के पास भेला तू इंटर में। तोरा चक्कर में छौरा फेल भेलो इंटर में। तोरा चक्कर में छौरा फेल भेलो इंटर में। धोखा दो के पास भेला तू इंटर में। तोरा चक्कर में छौरा फेल भेलो इंटर में। मास्टर बाहर दम तोरे पे ध्यान देलकौगे। मास्टर बाहर दम तोरे पे ध्यान देलकौगे। हाँ ध्यान देलकौगे तो चुम्मा देलही मास्टर के इंटर में पास करे के। तो चुम्मा देलही मास्टर के इंटर में पास करे के। डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी तोरा चक्कर में मास्टर बनलै हमर दुश्मन गे। इंटर में पास केलकौ हमरा केलकै फेल गे। इंटर में पास केलकौ हमरा केलकै फेल गे। तोरा चक्कर में मास्टर बनलै हमर दुश्मन गे। इंटर में पास केलकौ हमरा केलकै फेल गे। राइटर अमोल गायक प्रमोद केकरो से न डरतै गे। हाँ अमरजीत बाबू तेतर केकरो से न डरतै गे। हाँ केकरो से न डरतै गे तो चुम्मा देलही मास्टर के इंटर में पास करे के। तो चुम्मा देलही मास्टर के इंटर में पास करे के। जैन गेलियो इंटर में केना छोरी पास भेला गे। जैन गेलियो इंटर में केना छोरी पास भेला गे। हाँ पास भेला गे तो चुम्मा देलही मास्टर के इंटर में पास